भगत बीज पलटे नहीं तो जो जुग जाय अनंत। अनंत। ऊंच नीच घर जन्म ले, रेवे संत रो संत। संत, संत। बड़गांव रे मायने ध्यानदास जी महाराज, अरे, यात्रा खाती हा। हाँ। रामदेव जी रा भगत हा और रामदेव जी रा जमा दिया करता हा। अरे। मेड़ता रे कने बड़गांव आयोड़ो और बिणु आगे एक खाखड़ली कर परो गांव है। हाँ। बिण मायने बक्सो जी खाती हा। फरसो जी। बक्सो जी। बक्सो जी, मैं जाणियो फरसो जी। जकां रे लड़की जकी जन्म अंधी ही। अरे। और लड़की 20, 22, 25 साल री होगी। हाँ। और आंधी ने कुण ले जावे? अरे। बिण टेम रे मायने ठाकुरशाही चलती, ठाकरों रो राज हो। भाई, भाई। तो गांव ठाकर ने बक्सो जी के, महाराज, म्हारे वो छाती रे माथे भार है। अरे। और इनो कीकर करणो रह्यो? हाँ, जाणे म्हारे ठीक मेरो। बड़गांव रे मायने ध्यानदास जी महाराज म्हारे हगा गनाईती वे। अरे। म्हारे हाथे संबंध हो सके है। हाँ। तो ठाकर साहब, या तो आप बाने कहो आपरी चेली बणा लेवे। अरे। अर नितर बिण हाथे ब्याव कर ले, आंधा रे कोई आंधा जलमे है कोई। हाँ। तो ठाकर साहब कह्यो, बक्सा, तू एक दिन थारे जमो राख। अरे। और ध्यानदास जी ने आखा देर आ जमे रा। भाई, भाई, अठे बोला। बक्से जी जमो राखियो है, ध्यानदास जी ने जमे रा आखा देर आया है। अरे। और ध्यानदास जी बिण जमे रे मायने पधारिया। गया है। हवे। रात भर जमो दियो, सुबह ठाकर साहब है जको ध्यानदास जी ने कहे, अरे। महाराज, एक म्हारी बात है जकी ने थाने पार करणी पड़ी। भाई, भाई। इण बक्से रे लड़की है। हाँ। जकी ने या तो आपरी थे भले चेली बणा लो। अरे, नी तो घरवाली। अर नी तर म्हारी तो सबरी आ ई इच्छा है कि थे ब्याव कर लो इने। अरे, अरे, आयो आवो। तो पूरे गांव रो है जको हगलो। हाँ। कह्यो जण ध्यानदास जी बात ने मान ली है। अरे। और बिण हाथे ब्याव कर लियो। भाई, भाई। समय बीततो गयो। हाँ। और 60 साल री अवस्था आई ध्यानदास जी रे। अरे। बिण टेम है जको लड़को हुओ। लड़को हुओ ध्यानदास जी रे। वाह, धुरजी बा। लड़को हुयो। अरे, थारे क्यों 60 साल हुआ है? तो आ कोई जाट, कुम्हार है, सुथार, साथी वगैरह और मायने बचपन रे मायने है जको ब्याव कर दिया करे। भाई, भाई। तो बिण लड़के रो है जको ब्याव कर दियो। अरे। ब्याव करियो। हाँ। और बिण लड़की री माँ ने आड़ोसणियां पाड़ोसणियां कहण ढूकी है, बाई, थारी छोरी ने बेरे में नाख देणी। हाँ। बिण घर रे मायने नितरा तंदूरा बाजे बठे, बठे कोई धान है, कोई धीणा के नी है। अरे। यार क्यां दुख रे मायने छोरी ने थे नाखी है के? हाँ, बठे काम तो को करना पड़े नी। बिण इण भांत री भरमाई। अरे। बा के अस्ताई तो ब्याव ब्याव करियो है, बचपन है, इण ब्याव रो कई कई देखियो है कोनी। हाँ। अर पावणा आई के जण बाने हूँ हेमाळे मेल देऊँ। भाई, भाई। अर म्हारी छोरी ने कठी दूजी ठोड़ पर नाते दे देऊँ। अरे। बिण घरे को परणाऊँ। हाँ, छूटा छेड़ा। अठीने बिणी मोटियार अवस्था हुई है, 17-18 साल रो हुयो है। भाई, भाई। और बिण डोकरी कह्यो, बेटा, हमें जा मुकलावो लिया। अरे। यार, हूँ आंधी हूँ, मैं हूँ हमें वो घर रो खोदल ढोवे कोनी। हाँ, वो काम कुण करी? तो बठे आगे समाचार भेज दिया है, 12 तारीख नक्की कर दिया है। भाई, भाई। के बी दिन मुकलावो लावणो है। हाँ, आखा तीज रो। तो बी दिन तो अडीक तो ही जी के आज पावणो है जको आई। आई। और सासू है जको आगे वो कोकड़ बणा परो तैयार कर दियो। अरे। के पावणो आवे तो बिने पाछो जीवतो मेलणो है कोनी के। अबे। तो चाल्यो सासरे, एक समय री बात जी, मोड़ो रे हुयो रे मरबे मायने, मोड़ो रे हुयो रे मरबे मायने। गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं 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 भगतां री महिमा गाऊं रे, सहाय करेला मारो सांवरो, सहाय करेला मारो सांवरो। सासरिये प्रवेशता स्वामी सासू मिलिया हो, सासर प्रवेशता स्वामी सासू मिलिया हो। सासू जी थे मुजरो मारो मानजो, सासू जी थे मुजरो मारो मानजो। गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं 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 भगतां री महिमा गाऊं रे, सहाय करेला मारो सांवरो, सहाय करेला मारो सांवरो। अरे, भगत वत्सल भगवान की। जय हो। तो पुराणी टेम रा जमाई जावता पहली बार जका तारा होता जणा पग मेलता सासरे में। हाँ, मैं तो पहले हमें धोळा दिन रे। हमें तो मिस कॉल मारे के मूं बस माथे आयो रो। अंधारो पड़ियो, बिण टेम रे मायने है जका बे यां घर रे मायने प्रवेश वेता। प्रवेश हुया है। अरे! अठीने सासू जी है जो गाय दूवण वास्ते घरूं बारे निकलिया है। हाँ। बारे निकलतो ही जमाई राजा है जो सासू जी ने मुजरो करियो है। करियो। और सासू जी ने ठा तो हुयो के आज पावणा आवण वाला है। हाँ। आपरा बे आपरे जठे बारे बैठणी आसणो बठे आसन ग्रहण कीधो। बैठ गया है। अरे। और सासू जी गाय दूं परी। हाँ। और दौड़ी दौड़ी सेठां री दुकान जा परी। अबे। और चावल और गहूं और घी रेड़ा बे ले आई। ले रही है। हाँ, पावणा रे काई करो। और सेठां ने पूछ्यो होळे से, सेठां। अरे। थे ऊंदरां वाली दवा राखो को राखो? तो को राखूं, राखूं, क्या कोनी के। हाँ, दूसरे घर जाइन मरे जेड़ो। तो के बींनी एक पुड़ी की बांध दो। अरे, आज पावणा ने जिमाड़ दो। हाँ। दूर जी बात नी पढ़निया तो ठीक हुओ। तो सासू कहे, बेटा, हाँ। ए जमाई राजा जीमण ने बैठेला जणा थने केवेला के आओ रे भेळा जीमां। अरे। तो कह देणो के बैनोसा, म्हारे पहली बार जमाई आवे जणी नो गांव रो हरो है के पहली बार जमाई एकलो जीमिया करे। जीमिया करे। भेळो जीमे कोनी। हाँ, नी तो बेटा रो फर्क ले लेई। सासू कीनी लापसी, माई मिलायो जहर रे। सासू कीनी लापसी, माई मिलायो जहर रे। आय रे भाणे रे बैठिया, आय रे भाणे रे परे बैठिया। गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं, गाऊं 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 भगतां री महिमा गाऊं रे, सहाय करेला मारो सांवरो, सहाय करेला मारो सांवरो। मेड़ी माई जाय सुता सुता चक्कर आवे रे, मेड़ी माई जाय सुता सुता चक्कर आवे रे, लहरां तो आवे रे काले जहर री, लहरां रे आवे रे काले जहर री। गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं, ओ गाऊं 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 भगतां री महिमा गाऊं रे, सहाय करेला मारो सांवरो। सुता जाय मेड़िया माई मुखे जाग आया रे, सुता जाय मेड़िया रे माई मुखे जाग आया रे, जारी तो लेगी रे वेई। थारी तो लेगी रे भाई रे हाथ में। गाऊं, गाऊं, गाऊं रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं, गाऊं, गाऊं भगतां री महिमा गाऊं रे, शायर करेला मारो सांवरो, शायर करेला मारो सांवरो। भगत वत्सल भगवान की। जय हो। वो भोजन बराबर और थाल तैयार करियो है। अरे। एर ऊपर मायने वो जहर लाई जको बिण मायने नाख दियो है। हाँ। दो चार कवा लिया। अरे। एर बिने जीमते जीमते ने दरदड़ी आई। आई। के मने रोटी भावे कोनी। हाँ, हाँ। तो सासू जी मायने बेटे ने केवे, अरे। के पावणा तावड़े रे मायने इतनी भों आया है। हाँ। इण वास्ते तावड़े रे मायने और वो जीव खराब हो गयो। हाँ। और जीव घूमटी जाए, इण वास्ते ऊपर मेड़ी में जा और के पड़ जावे। पड़ जावे। ऊपर मेड़ी रे मायने जा परा हूता है। हाँ। और बिण काले जहर रा हमें चक्कर आऊं ढूका है, बे लहरों आवे, लहर का। भाई, भाई। हाप खायोड़ो आवे और किकर लहरों आवे? हाँ। ज्यां वो शरीर रे मायने जहर री है जको लहरों आवे है। हाँ, जरा। थोड़ी जेजूं मुंडे रे माथे झाग आ परा। हाँ। और कंवर साहब तो पड़ गया, जाणे मोंगीलाल जी हूता। सुखदेवी। अरे। स्त्री बा पाणी ले परी, झारी ले परी। हाँ। एर ऊपर जार मेड़ी रे मायने देखे है। हाँ। तो मुंडे रे माथे झाग आयोड़ा और जकी टेम रे मायने बे पाड़ोस री लुगाइयां पहली बे कहवती के, अरे। के पावणा आई बिण टेम रे मायने मैं काम तमाम कर देऊं। हाँ। जण इण सुखदेवी बा बात माँ कने हुणी तो ही। अरे। पण तोई मन में विचार करियो के माँ यूं कह ज्यों थोड़ो ही करी। हाँ। आ तो ठीक है, पाड़ोसी ने तंग करे जण बोने हमजावणे वास्ते केवे। अरे। बाकी माँ कोई हकीकत में यूं थोड़ो ही करे। हाँ, जमाई नी मारे। एर मुंडे रे माथे झाग आयोड़ा देख परा। अरे। और शरीर लीलो छम हुयोड़ो देख, एर सुखदेव ने ठा पड़ गई कि मारी माँ तो पूग गई। भाई, भाई। किए जन्म रो बदलो लीनो बैरण माता मारी है, किए जन्म रो बदलो लीनो बैरण माता मारी है, बैरण हुगी है माता मावड़ी, बैरण हुगी है माता मावड़ी। गाऊं, गाऊं, गाऊं रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं, गाऊं, गाऊं भगतां री महिमा गाऊं रे, शायर करेला मारो सांवरो, शायर करेला मारो सांवरो। ध्यान दास जी सुखी भरी सूता, सुखी भरे सूता, रातू सपनो आयो रे। ध्यान दास जी सुखी भर सूता, रातू सपनो आयो रे। टीकू रे सरगा रे माई देखियो, टीकू ने सरगा रे माई देखियो। गाऊं, गाऊं, गाऊं रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं, गाऊं, गाऊं भगतां री महिमा गाऊं रे, सहाय करेला मारो सांवरो, सहाय करेला मारो सांवरो। भगत वत्सल भगवान की जय हो। हे माँ, थे मारो किए जन्म रो इण भरी जवानी रे मायने थे मैं हूँ बदलो लियो है। लियो। यार थू मारी बैरण बण गई, थे कह्यो जको काम हकीकत रे मायने कर दियो। भाई, भाई। रात आयोड़ी है, अठीने ध्यानदास जी आपरे घरे हुता है। अरे। अरे हुता हुता ने पसीनो हुयो और सपने रे मायने कोई आपरे और केवे, हाँ। ध्यानदास, तू यां सुख पर कोई सुतो अठे? हवे। थारे लड़के ने थारी हगी है जको जहर दे परो और मार दियो। हाँ। और सुबह दिन उगे जके हूँ पहली पहली पूग ज्या। हाँ। नितर बे है जको बीने काम लगा देवेला। भाई, भाई। आधी रात रा ध्यानदास जी उठिया, मने हीलो किण करियो, मने आवाज करी दी? अरे। यार मने इण भांत री आ बात किण कही है? भाई, भाई। ध्यानदास जी रात रा उठ परा रवाना हो गया, बा डोकरी पूछे, आंधी हमें आधी रात रा थे कीकर बैठा आओ काई थे? तो के गैली काई हुयो, आज म्हारे जम्मे रा आखा लियोड़ा है। अरे। फलाणे गांव रा। हाँ भाई। आज मूं भूल गयो और मने हुते हुते ने हमें याद आयो है। हाँ, आज ना परिवार में जाणो। हाँ, इण वास्ते मने जावणो जरूरी है। अरे। एड़ो बहानो बणा परा। हाँ। और ध्यानदास जी रात रा बठूं रवाना हुया गाड़ी जोत परा। अरे। सुबह दिन उगो जके हूँ पहली बठे पहुंच गया है। भाई, भाई। बठे घर रे मोयने आपस में चर्चा करे के दिन उगा हूँ पहली पहली इने है जको अग्नि संस्कार कर लो। ठैये लगा देणो के। हाँ। हमो तो दिन री उगाली वे। हाँ। हमो ले जा परो इने काम ले। काम लगा देणो के। तो बे बठीने बिण भांत री तैयारियां करे है। अरे। और अठीने पीलो परभात हुयो है। हाँ। बिण टेम रे मोयने ध्यानदास जी गाड़ी ले परार बठे पूग गया है। भाई, भाई। और ध्यानदास जी ने देख परार हगळा इयां हगां रे इयां थरथरिया हो गया रे, ए, लारे लारे रे कीकर आया है। हाँ, जाणे अमल उतरियो ना हेठ जी करवा ढूका। सुसरे जी ने आय देख्या बैठी मेड़ी माई रे, सुसरे जी ने आय देख्या बैठी मेड़ी माई रे, सुखदेवी कुरलाई रे काई रे मोर जा, सुखदेवी कुरलाई रे काई रे मोर जा। गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं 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 भगतां री महिमा गाऊं रे, सहाय करला मारो सांवरो, सहाय करला मारो सांवरो। भगत वत्सल भगवान की। जय हो। सुखदेवी ऊपर मेड़ी रे मोयने बैठी। हाँ। और बिण बा बात हुणी है कि म्हारे सुसरो आया है। अरे। अर सुखदेवी कायर मोर कुरलावे ज्यां कुरलावणी हरू हुई है। भाई, भाई। कारण के पीरिया तो पूरा बैरी हुयोड़ा, बे तो बिणो हमें किण आगे दर्द करे। अरे। ए सुसरे ने देख परी बा है जका रुदन करण ढूकी है। भाई। सुसरो के बेटा, रो मती ना। रो मत, थारे काई नी वे। अबे बे हगा गनाईते जका केवे हगा, रात रा पावणा रो पेट घणो दुखियो। अर बे इण भांत री बातां बणावे, सुखदेवी के कोई पेट दुखियो और कोई माथो दुखियो, की को दुखियो? हाँ, इणने तो जहर खवाड़ियो। अर देखो, हिंदू मरे जठे ही हद हुवे है। अरे। अठे हूँ थे बठे ले जाओ, करो, थाने पाछो दिन बचिया ही। हाँ। अर नितर अठे ही है जको हमें थे आई गया। हाँ। अर इणो संस्कार अठे ही कर दोगे। हाँ, हमें एम्बुलेंस क्यों बुलावो? ध्यानदास जी के नहीं, एम्बुलेंस हूँ मारो लेर आयो हूँ। अरे। अर हूँ लेर जाऊँ मारे ठैये माथे। हाँ, पीएम कराऊं। ध्यानदास जी आपरे लड़का री लाश है जकी गाड़ी रे माथे घाल परी। हवे। अर पाछा रवाना हुया है। हाँ। जा परा आपरे गांव पूगा है। अरे। आवता बिण भांत हूँ आया है। हाँ। पवन वेग हूँ, अर जावता हूँ पाछो घणो होळे जाई। अरे, अरे। घरे गया जड़े दिन बद गयो है। हाँ। और बच्चे री लाश है जकी ने आंगणे रे मायने पोढ़ा दी। पोढ़ा परी। अर धणी लुगाई दोनों ही कने माळा ले परा। बैठा। भगवान रे माथे आमनो कर परो बैठ गया। भाई, भाई। हे भगवान, मैं तो मारी उम्र में जमा दिया। हाँ। दूसरो काम, मैं तो ब्याव करने वाली मारे मन में होची कोई नी। होची कोई नी। थारी मर्जी हुई, जणो ओ मारो काम हुओ। काम हुयो है। अर थारी मर्जी हूँ थे मने चौथी अवस्था रे मायने जावतो लड़को दियो है। दियो है। बिणी मैं तो इच्छा नी करी। हाँ। तो भगवान थे दे ही दियो। तो हमें मारे मां ओ बुढ़ापे रे मायने जावतो थे एड़ो क्यों करियो के? हाँ, लियो क्यों पाछो? अरे! अरे धिन ज्योंरो भाग, धणी नहीं ध्यावे। इन ज्योंरो भाग्य धणी नहीं ध्यावे रे, धणी ने ध्यावे। ज्ञान बाण प्रकाश भयो, तिन ज्योंरो भाग रे धणी ने ध्यावे। ज्ञान बाण प्रकाश भयो, जीवत जुगत मुगति रा दाता, अमरा रे पुर में बास भयो। मेरे भाई जद मेल रे मिलिया, परमेश्वर मन पुत्र दियो। मेरे भाई जद मेल मिलिया, परमेश्वर मन पुत्र दियो। पलट्या रे पाप रे पूरब लई भंवरा, पुत्र पियाणो सरगा गयो। पलट्या रे पाप रे पूरब लई भंवरा, पुत्र पियाणो रे सुरगा गयो। मती कर। पत्नी आय कर पास मोई बैठी, पास मेरे बैठी, पृथ्वी रे पर पौढ़ाय दियो। पत्नी रे आय कर पास में बैठी, पृथ्वी पर पौढ़ाय दियो। ध्यान रे ध्यान बल धुन में धरिया, मालिक ऊपर गुस्सो रे कियो। ध्यान रे ध्यान बल धुन में धरिया, गोमंद ऊपर गुस्सो रे कियो। सारी रेण घरण दई बैठो, घरण दे रे बैठो, सेंठो रे मतो रे सदी रे कियो। पो फाटी जद आया रे पड़ोसी, दागण रो रे सामान कियो। पो फाटी जद आया रे पड़ोसी, दागण रो सामान कियो। धेनो रे केवे रे धीरज थे राखो, थे पिसतावो कांई ने कियो। धेनो रे केवे धीरज थे राखो, थे पिसतावो कांई ने कियो। मारे रे पुत्र ने मैं रे दागूंला, नितर दागेला जक धणी रे दियो। मारे रे कंवर ने मैं रे दागूंला, नितर दागेला जक धणी रे दियो। अरजी सुणी अलख अविनाशी, अलख अविनाशी, झट ब्राह्मण रो भेष कियो। अरजी रे सुणी रे अलख अविनाशी, झट ब्राह्मण रो भेष कियो। धेन रे दासी री धाम रे पधारिया, धीरे के धेना रे मुर्दो दाग ना दियो। धेन रे दासी री धाम पधारिया, धीरे के धेना रे मुर्दो दाग ना दियो। धेनोई केवे धीरखी आई उणने, धीरखी उणने, जके रे धणी मने पुत्र दियो। धेनो रे केवे धीरख है उणने, जके रे धणी रे मने पुत्र दियो। दियो तो पाछो क्यों लियो, इणे रे कारण दाग नहीं रे दियो। दीनो तो पाछो क्यों लीनो, इणे रे कारण दाग नहीं रे दियो। मती कर धेना हरीश ओमनो, जग डांडी संसार गयो। मती कर धेना हरीश ओमनो, जुग डांडी संसार गयो। जलम मरण रा आ दूर मार, इण से रे धेना कुण बचियो। भगत वत्सल भगवान की। हाँ, जण के धिन ज्योंरो भाग धणी ने ध्यावे, ज्ञान भाण प्रकाश भयो। भयो। जीवत जुगत मुक्ति रा दाता, बोरो अमरापुर में बास हुयो। हुयो। मेर भाई जद मोने मेले मिलिया, परमेश्वर मोने पुत्र दियो। दियो। पलटिया पाप पूर्व ले भंवरा, तो पुत्र पाछो सरगा गियो। गियो। पत्नी आई पास में बैठी, पृथ्वी पर पोढ़ाई दियो। दियो। ध्येय ने ध्यान धुन में धरिया, बिण गोमंद माथे गुस्सो कियो। कियो। भगवान रे माथे आम नौकर रीस कर परा। अरे। और बिण लाश ने ले परा'र बैठ गया। भाई, भाई। रात भर घर में दियो चिमनी जगती देख। हाँ। और आड़ोस्यां पाड़ोस्यां विचार करियो रे, राते धीनदास रे घर में आखी रात चांदणो जगतो। अरे। तो बे सुबह सुबह जल्दी आ परा'र देखे। हाँ। तो बा आगे बा लीला हुयोड़ी देखी। देखी। और बे पाड़ोसी है जका बिने दाह संस्कार करणे रो तैयारी करण ढूका। हाँ। यार धीनदास जी माथो हला दियो, गए हैं। आ बात खोटी। हाँ। पो फाटी, ध्येय ने ध्यान धुन में धरिया, बा गोमंद ऊपर गुस्सो कियो। कियो। सारी रात गरण दे बैठो और सेंटो मतो सदीर कियो। कियो। पो फाटी पाड़ोसी आया, बा दागण रो सामान कियो। कियो। धीनो केवे धीरज थे राखो और थे पिछतावो क्यों कियो? कियो। म्हारे पुत्र ने मैं दागूंला और या दागेला जके धणी दियो। दियो। या तो वो खुद आ'र दाग देई, अर या मैं खुद देऊं, थारे टेंशन को। हाँ, थे खोट क्यों, वो जाओ खेत। हाँ, पाड़ोसियां ने पाछा भेज दिया। अरे। अर भगवान विचार करियो रे, म्हारे भगत तो बड़ो भारी आमनो करियो है। हाँ। तो भगवान महाराज खुद ब्राह्मण रो भेष कर परा। अरे। और धीनदास रे घरे आ। हाँ। और केवे। अरे। अर्जी सुणी अलख अविनाशी, झट ब्राह्मण रो भेष कियो। कियो। धीनदास री धाम पधारिया, धिक्कार है धीना, थे मुर्दे ने दाग नी दियो। दियो। तू भगत है, बड़ो समझदार है। अरे। और वो मुर्दे ने लाश ने लियो, घर में बैठो हंसते ही। हाँ। धीनो के महाराज धिक्कार मने कोनी, धिक्कार बिण दूजोड़े ने। हाँ, दियोड़ो जणने। धीनो केवे धिरख है उणने जके धणी मने पुत्र दियो। दियो। दियो तो पाछो क्यों लियो और इण कारण दाग नी दियो। दियो। मैं कणा बार कनूं मांगियो। हाँ, क्यों दियो भाई मोंडा? आपरी मर्जी हूँ दियो तो हमें पाछो क्यों लियो? हाँ, लियो तो आपरो उठा'र ले जाई, दाग दे दे। हाँ। म्हारे को देणो। भाई थे महाराज खोटी क्यों हो? तो कह रे धीना, ए जन्म मरण रा मार्ग तो परंपरा रा है, कोई आज रा है कोनी। हाँ, हाँ। मत कर धीना हरिसे आमनो, जुग डांडी संसार गयो। गयो। जलम मरण आदू मार्ग, तो इणूं धीना कुण बचियो? बचियो। मौत रे आगे कुण बचियो भाई? हाँ, धूर जी बा कोई होश को कर लो। एड़ा घणे लिया। हाँ। तो भगवान कह, देख धीना, हूँ तने एक बात कहूँ। अरे। हाँ। अरे सागर रे सूती 60 रे हजारा। सागर रही सुत 60 रे हजारा, 60 हजारा, नित रो रे नीर नवो भरता। सागर रे सुत 60 हजारा, नित रो रे नीर नवो भरता। एक रे पलक परले में हो गया, जगत पति ऊं धीना कुण जीता। एक पलक परले में हो गया, जगत पति ऊं धीना कुण जीता। मती कर धीना हरिसे आमनो, जुग डांडी रे संसार गयो। मती कर धीना रे हरिसे आमनो, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आदू रे मारग, इण से रे धीना कुण बचियो। हे भगत वत्सल भगवान की। जय हो। देख धीनदास, राजा सागर रे 60,000 बेटा हा। अरे। रोजीना रो नवो बेरो खोदता, नवे बेरे रे पाणी ऊं दांतण करतो राजा सागर। हाँ। सागर के सुत 60 हजारा, नित रो नीर नवो भरता। भरता। एक पलक पृथ्वी में मिल गया तो बां ऊं जगतपति ऊं धीना कुण जीता? जीता। देख, बेरो खोद ने मोयने उतरिया हा। अरे। अर ऊपर हूँ धरती भेळी होगी। हाँ। पूरा रा पूरा मोयने रह गया। अरे। थारे ओ एक मरियो जके रे मोयने तू इतो आमनो कर परो बैठो है। हाँ। बिना 60,000 एके हाथे मरिया आगे। अरे। तो के महाराज, बे बेरे रे मोयने उतरिया जण मरिया, यूं थोड़े मरिया। मत कर देना हरिसे आमनो, जग डांडी संसार कियो। जन्म मरण आदू मारग, तो एणु देना कुण बचियो? बचियो। तो देनदास जी के महाराज, कई बचिया मैं हुणिया के। अरे। बा हाची है झूठी जकी मैं थाने कहूँ के। हाँ। अरे मंझारी सूती दिया रे अगन में। मंझारी सुत दिया रे अगन में, दिया रे अगन में, आव में आग लगाय दियो। मंझारी सुत दिया रे अगन में, आव में आग लगाय दियो। याद रे आई श्री याद रे सिमरिया, बातें रे बाग लगाय दियो। याद रे आई श्री याद रे सिमरिया, बातें रे बाग लगाय दियो। हे विश्वास रे भरोसो रे भारी, अलख गुणायत पुरसेला। हे विश्वास भरोसो ही भारी, अलख गुणायत पुरसेला। पतरा की पेलाद रे बचायो, बोई रे सायब मन तारेला। पतरा की पेलाद ने बचायो, बोई रे सायब मन तारेला। भगत वत्सल भगवान की। जय हो। देखो महाराज, ठीक है, कुण बचावे? अरे। श्रीयादे जी रे न्याव रे मायने मिनी रा चार बचिया। हाँ। जका अग्नि रे मायने बे भेळा ओटीज गया। हाँ। अर एक महीनो ताई धू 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 करती बा अग्नि जलती। जलती। अर श्रीयादे जी भगवान ने याद करी, अरे भगवान, बचावे तो आ भेळा है, दूसरो मारो कोई धणी नी है। अरे। एक महीने रे बाद रे मोयने वो नावड़ो खोलियो हो, और बिण मोयने चार बे माटो है जकी हाव काची और कोरी निकली। निकली। अर मोयने हरी हरी दोबड़ी उगोड़ी। हाँ। अर दूध रा मोयने प्याला भरियोड़ा पड़िया। भाई, भाई। तो बिण अगन जाळ रे मोयने महाराज वो बगीचो किण लगायो हो? हाँ। अर बठे बच्चियों रे वास्ते दूध किण पुगायो? भाई, भाई। अटकियो भरवाड़ो कियो। मंझारी सुत दिया अगन में, आवो आग लगाई दियो। दियो। याद आई श्रीयादे सिंवरिया, तो बठे बाग किण लगाई दियो? लगाई दियो। मने है विश्वास भरोसो भारी, तो अलख गुणायत पुरसेला। पुरसेला। पतरा की पेलाद बचायो, तो वो साहिब मने ही तारेला। तारेला। जके पेलाद ने बचायो, इते 52 प्रकार रा कष्ट दिया। अरे। जको धणी मने ही बचाई गया। हाँ, थारे काई काम है महाराज, क्यों आऊ? अरे देनदास, अरे। बे सतजुग री बातां ही। हाँ। अर थू कलजुग रे मोयने एड़ो हठ कर परो और क्यों बैठो है के? बैठो। देख, मारी बात हुण के। हाँ। भगवान कहवे। अरे मामो रे किशन जारी, माता रे सुभद्रा। हवे। मामो ई कृष्ण जारी, माता रे सुभद्रा, माता रे सुभद्रा, अर्जुन पांडु दास पिता। मामो रे किशन माय सुभद्रा, अर्जुन पांडु दास पिता। करणी करे जोरो पार नहीं पायो, अभिमन्यु जड़ा हुआ रे किता, अभिमन्यु जड़ा हुआ रे किता। मती कर देना हरी सही आमनो, जुग डांडी संसार गयो। मती कर देना रे हरी सही आमनो, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आ दूर मारग, इण सिर देना कुण बचियो। जन्म मरण रा आ दूर मारग, इण सिर देना कुण बचियो। भगत वत्सल भगवान की जय हो। देख देनदास, थारे ओ कोई तो है। अरे। जको रे कृष्ण भगवान जैड़ा मामा हा, सुभद्रा जैड़ी माँ ही। हाँ। और अर्जुन पांडु जैड़ा पिता हा। अरे। जके रे 14 साल रो लड़को अभिमन्यु। हाँ। महाभारत रे युद्ध रे मायने 14,000 सैनिकों ने मार परो और मर गयो। अरे। पाछो कोई को आयो नहीं। हाँ, हाँ। मामा किशन ज्यारी माता सुभद्रा, अर्जुन पांडु उदास पिता। पिता। करणी कर ज्यारो पार नी पायो, तो बिण अभिमन्यु जैड़ा हुआ किता। किता। मत कर देना हरिसे आमनो, जुग डांडी संसार गयो। गयो। जन्म मरणा आदू मारग, तो एणु देना कुण बचियो? बचियो। देख देना एणु कोई बचियो कोनी। अरे। यार तू जिद मत करना। हाँ। देनदास के महाराज कई बचिया, मैं हुणिया भळे के। अरे। देनदास जी कहवे है। हाँ। अरे अधर आकाशई शिखर घेरियो। अधर आकाशई शिखरई घेरियो, शिखरई घेरियो, तळहर शिकारी तीर कियो। अधर आकाश शिखरई घेरियो, तळहर शिकारी तीर कियो। पर गुर प्राण रे पपैये रो राखियो, आयेड़ी ने विष घायल कियो। पर गुर प्राण पपैये रो राखियो, आयेड़ी ने विष घायल कियो। है विश्वास भरोसो रे भारी, अलख गुणायत पूरेला। है विश्वास भरोसो ही भारी, अलख गुणायत पूरेला। पतरा की पहलाद ने बचायो, बोई रे सायब मन तारेला। पहलाद बचायो, बोई रे सायब मन तारेला। भगत वत्सल भगवान की जय हो। देखो महाराज, बचावणो वे तो बचावण वाळो घणो भूंडो वे। अरे। फूकोड़ो पेड़ हो। हाँ। एक ही माथे पत्तो नहीं। हाँ, हाँ। एक पपैये रे लारे सिकरो पड़ियो बाज। बाज। बो जा परो और दरखत रे माथे बैठो है। बैठो। नीचे शिकारी तीर है जको पपैये रे हांदियो है। हाँ। और ऊपर हिकरो भमे। भमे। अगर वो ऊपर और जावे तो हिकरो आपरे पंजा में ले लेवे। अरे। नहीं उड़े तो शिकारी आपरे तीर मार देवे। मार देवे। दोनों तरफ बिनो काळ आयोड़ो है। आयो। और बिण भगवान ने प्रार्थना करी, रे भगवान, काई मैं जाणू, मैं किण विध राखेला मने राम के। अरे। किकर राखेला राम मने? राम। बिण टेम रे मायने अठनू एक सर्प आवे। हाँ। और आपरो और बिने डंक मारे शिकारी रे। शिकारी रे। अर हाथ रे मायने बाण नो झटको लागे। अरे। का ऊपर जार हिकरे रे तीर लागे वो। भाई, भाई। मारणो पपैये रो और लागो हिकरे रे। हाँ, जको दोई मरिया। सर्प खावणे हूँ शिकारी मर गयो। अरे। और तीर लागणे हूँ सिकरो मर गयो। हाँ। अर बीचे पपैयो जके रो प्राण भगवान बचाए। बचियो। अधर आकाशों शिखरे घेरियो और तळे शिकारी तीर कियो। कियो। प्रभु प्राण पपैये रो राखियो, तो बिण आयड़ी ने विष घायल कियो। कियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पुरेला। अरे। पतरा की पहलाद बचायो, तो वो साहिब मने तारेला के। तारेला। जके पपैये ने बचायो है, वो ही मने तारी। वो मारे लड़के ने भी बचाई गया। हाँ। महाराज, थे टाइम क्यों वेस्ट करो? हाँ महाराज, थे खोटी मती बनो। हाँ, जाणे हेठ वे। तो भगवान कह दे, देनदास, अरे। तू जिद करे, जिद खोटो करे तू। हाँ। मारी बात हुण, तने एक बात भळे कहूँ के। अरे कहूँ, जाणे गंगाराम जी गया। हरिचंद जैसा ही सतवादी राजा। हरिचंद सा सतवादी राजा रे, सतवादी रे राजा। काशी रे नगर में कुटुंब बिक्यो, हरिचंद सा सतवादी रे राजा। काशी रे नगर में कुटुंब बिक्यो, कंवर रोहित ने सरप डसियो। कुण रे मित्र जना करम लिख्यो, कंवर रोहित ने सरप डसियो। कुण रे मित्र जना करम लिख्यो, मती कर देना रे हरि सही आमनो। जुग डांडी रे संसार गयो, जन्म मरण रा अधूरे मार्ग। इण से रे देना कुण बचियो, जन्म मरण रा अधूरे मार्ग। इण से रे देना कुण बचियो। भगत वत्सल भगवान की। जय हो। देख देनदास, राजा हरिश्चंद्र एड़ा सतवादी राजा। अरे। धरती माथे हूण हूण रह गया। हाँ, एड़ा कोई कोई। जके ने एक दिन काशी रे बाजार रे मोयने जा परो। अरे। धणी ने, लुगाई ने और बेटे ने, तीनों ने बिकणो पड़ियो। बिकणो पड़ियो। बिकिया जका गया, पण बिने कंवर रोहितास ने बगीचे रे मोयने फूल चुगते ने सर्प खा गयो। खा गयो। हरिचंद जैसा सतवादी राजा रे काशी नगर में कुटुंब बिकियो। बिकियो। कंवर रोहित ने सर्प डसियो तो कुण मेटे देना करम लिखियो। लिखियो। करम लिखियोड़ो कोई मेटे कोनी। हाँ, हाँ। और थू वो जिद मत करना। भाई, भाई। मत कर देना हरिसे आमनो, जुग डांडी संसार गयो। गयो। जन्म मरण आधू मार्ग है, तो इणूं देना कोई नहीं बचियो। बचियो। देनदास जी के महाराज बचियो, मन ठा है। अरे, थाने जी ठा कोई नहीं। अरे झूठो रे कलंक राणी थारा देने लागो। झूठो ही कलंक थारा देने लागो रे, थारा देने लागो। शीश काटण रो हुक्म हुयो, झूठो रे कलंक थारा देने लागो। शीश काटण रो ही हुक्म हुयो, हरिचंद तेग रे बेग कर मारे, मार्यो रे पहला किण पकड़ लियो। हरिचंद तेग वेग सही मारे, मार्यो रे पहला किण पकड़ लियो। है विश्वास भरोसो ही भारी, अलख उणायत पूरेला। है विश्वास भरोसो रे भारी, अलख उणायत पूरेला। पत राखी पहलाद ने बचायो, बो ही रे सायब मन तारेला। पत राखी पहलाद ने बचा, बो ही रे सायब मन तारेला। भगत वत्सल भगवान की। जय हो। महाराज, थे राजा हरिचंद्र री बात कही, आ बात ही हरिचंद्र री म्हारे हुणियोड़ी है। अरे। के झूठो कलंक राणी तारादे ने लागो। लागो। वो थे को रोहितास मरियो जण बिने ले परी राणी शमशाना रे मायने गई। गई। और आगे राजा हरिश्चंद्र भंगी रो नौकर रह्योड़ो। हाँ। बटे कोई सोने रो टको नी देतो तो वो लाश को जलावण देतो नी। अरे। बटे बिण आपरी लुगाई रो कायदो को राख्यो नी। हाँ, हाँ। आपरो खुद रो बेटो पण तो लुगाई कनूं होने रो टको मांगियो। अरे। बटे सोने रो टको दियो पेला संस्कार हुए कोनी। हाँ। जणा राणी रे दांतां रे मायने सोने री चूंपा ही। अरे। बे दांत चूंपा काढ परी। हाँ। और राणी बिने सोनो दियो। दियो। जण मुंडो है जको लोही हूँ भरीज गयो। भरीज गयो। अठीने विश्वामित्र जी जा परा गांव रे मायने कह दियो, अयोध्या रे मायने। अरे। के थारे गांव रे मायने टाबर मरे नी। हाँ। जकी डाकण बा है देखो मुंडो लोही हूँ भरियोड़ो और बा मसाण मूं आवे के। आवे। अर गांव रा जार देखियो और का मुंडो लोही हूँ भरियोड़ो ही जो। अरे। जणो हरिश्चंद्र ने कह्यो, इनो तलवार हूँ इनो शीश काट दे। काट दो। बिन टेम रे मायने हरिचंद कह रे, भगवान, थे कोई दुख रो मारे पार तो को राख्यो नी। हाँ। मारे बेटे ने हाथां रे मायनूं गमा दियो। अरे। अर मारी लुगाई है जकी ने मारे तलवार हूँ मारे खुद रे हत्या करनी पड़े मने। हाँ। बिन टेम रे मायने हरिश्चंद्र तलवार ले परो। अरे। अर राणी ने वो नस काटण ढूको है। हाँ। एकदम नस रे कने तलवार जावे रे भगवान वचन देणी रो पकड़ लेवे तलवार ने। हाथ पकड़ियो। झूठो कलंक राणी तारादे ने लागो और शीश काटण रो हुक्म हुयो। हुयो। हरिचंद तेग वेग से मारे तो वो मारिया पहला किण पकड़ लियो। पकड़ लियो। वो हाथ किण पकड़ियो महाराज? हाँ, वो कुण हो? जको धणी मारे इने लड़के ने बचाई। बचाई, थे क्यों खोटी हो? है विश्वास भरोसो भारी, अलख नोयत पूरेला। पूरेला। पत राखी पहलाद बचायो तो वो सही मने तारे लागे। तारेला। भगवान कह रे, इने जिद तो करियो, गजब रो करियो है। अरे, वा रे मान जी करियो जाणे। हूँ कहूँ जगह हूँ हवायो जवाब मने पाछो देवे। हाँ। देख देनदास, मान ले। अरे। तू हगली हजुग सतजुग री बातां करे है। हाँ। अर ओ कलजुग है। अरे। देनदास जी कहे, महाराज, सतजुग में ही रात रा ही तारा दिसता, हमें ही रात रा ही दिसे है, के फर्क कोनी है। हाँ। दिन रा लाइट को लागे नी। हाँ। अरे भीम जी रे जैसा ही बलवंती जोधा। भीम जी जैसा ही बलवंत जोधा, बलवंत जोधा। सहदेव रानी सती जायो, भीम जी रे जैसा बलवंत जोधा। सहदेव रानी सती जायो, पांच रे पुत्र माता कुंता रे होता। अमर पट्टो रे बाने पायो, पांच पुत्र माता कुंती रे होता। अमर पट्टो रे बाने पायो, मती कर देना हरीश ही आमनो। जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा आ दूर मार्ग। इण से रे देना कुण बचियो, जन्म मरण रा आ दुई मार्ग। इण से रे देना कुण बचियो। भगत वत्सल भगवान की। जय हो। ए देनदास, एक आ छोटी सी लट है, जकी ने कोई ले परो तू जिद करण ढूको है। अरे। एड़ा एड़ा धरती रे माथे सूरवीर हुए, जका दिन में तीन तीन बार तोलता यो धरती ने ऊभा। भाई, भाई। जका इने मोयने जा परा रळ गया के। बे कठे ऊभा रहता। भीमजी जैसा बलवंत जोधा, सहदेव रानी सती जायो। जायो। पांच पुत्र माता कुंती रे होता, पण अमर पट्टो बाई नहीं पायो। पायो। अमर पट्टो बाने को मिलियो नहीं। हाँ। अर बाने मरणो पड़ियो, हिमालय में जार हाड गाळना पड़िया। अरे। मत कर धीना हरिषे आमनो, जग डांडी संसार गयो। गयो। इण जन्म मरणा आदू मारग, तो इणूं धीना कुण बचियो के? बचियो। धीनदास जी के महाराज। अरे। थे हमें खोटे तो घणा करो, मारे माळा रे मांयने बिचको नाखो। हाँ। पण थोरो हूँ केवूं जको जवाब ले लो और अठूं चालती पकड़ो। हाँ, थे टॉप गेर में नाखो जको बात करो। अरे शिव रे संबंधी दोई चोरी करवा चालिया। शिव संबंधी दोई चोरी करवा चालिया, चोरी करवा चालिया। सुतर संबंध ने पकड़ लियो, सुतर संबंध ने पकड़ लियो। काटियो रे शीश सूली पर चाढ़ियो, काट्योड़ो शीश किण जोड़ दियो, काटियो रे शीश रे सूली पर चाढ़ियो। काट्योड़ो शीश किण जोड़ दियो, है विश्वास भरोसो ही भारी। अलख उणायत पूरेला, है विश्वास भरोसो ही भारी। अलख उणायत पूरेला, पतरा की पेलाद रे बचायो, बो ही रे सायब मन तारेला। बो ही रे सायब मने तारेला। भगत वत्सल भगवान की जय हो। देखो महाराज। अरे। शिव और समंद जात रा लखारा हा। लखारा, मोती रा भाई बो। और बाप बेटा। हाँ। भगत हा। अरे। एक टेम रे मायने बारे दिन रे बदाण संत आ जावे घरे। हाँ। संत घरे आवे बिण टेम रे मायने विचार करियो रे, आज आपणे घर रे मायने एक अनाज रो बीज कोनी। अरे। यार संतां ने रसोई कठूं करावां। हाँ। बड़ा भारी बे है जका यो विपत्ति रे मायने पड़िया है। हाँ। आधी रात ताईं बैठो है जको सत्संग करी संतां रे हाथे। अरे। और आधी रात रा बाप बेटे सलाह करी के देखो, हाँ। परमार्थ रे वास्ते चोरी करणो भी पाप कोनी। हाँ, हाँ। हूँ सेठां री दुकान में जाऊं, दुकान में चोरी कर परो और सामान ले आऊं। अरे। और संतां ने जिमा देऊं। हाँ, अण पेटी में हाथ मत घालजो। तो बे रात रा बाप और बेटो दोनों ही है जका होपो पड़ियो हगळो ही। हाँ। आधी रात आई है। अरे। और सेठां री दुकान में जा परा। हाँ। और गुड़ और गहूं और घी एड़ो कोई चाहिजतो जको थोड़ो थोड़ो जितो संतां रे चाहिजे। अतरो ही लियो। अतरो ही सामान ले परा। हाँ। और पाछा घिर आया। घिर आया। पाछा घिर आया और बेटे कह्यो, बाबा, आपणे घरे आज नमक है को। अरे, फीको खवाड़ो। अर संत तो निरस हुवे है, बांरे जीवन में कोई रस नहीं हुया करे है। अरे। पण फिर भी जे अगर वो नमक मांग लियो, हाँ। तो वो आपां रे है को। है कोई नहीं। जको हूँ बारी रे मोकर बड़ूं पाछो आप थाने लूण नी नमक री थैली देऊं। हाँ। अर बा संत मांग लियो तो लावां कठूं। हाँ। इयो कर परो बेटो पाछो मायने बड़ियो है। बड़ियो। और वो नमक री थैली होदणे वास्ते अंधारे रे मायने टंटोला मारिया। मारिया। का कोई ठीकरा पड़िया नीचा जको बड़ीड़ बाजियो। अरे। का बे हेठ जाग गया। भाई, भाई। हेठ बड़ परा मायने और वो बेटो बारी मूं बारे कूदतो जड़ लारूं टांगड़ा पकड़ लिया। अरे, अरे, वो मोतीलाल जी। आधो शरीर बारे लटकियोड़ो, अर पग मायने खांचे, हेठ ऊभा। हाँ, जाणे धूड़ू बारे खांच में ढूका। बेटो केवे, बाबा, हूँ पकड़ीज गयो। हाँ। अर संत भूखा रह गया तो जलम डूब जावेला। अरे। झोली रे मायने हूँ छुरी काढ परो और मारो हाथे हूँ माथो काट लो। हाँ। लारली मारी देह ने कोई को ओळखे। ओळखे नी। देह ने कोई नी ओळखे। हाँ। अर ले जार थे चुपचाप संतों ने जिमा दीजिए। जिमा देजो। बाप है जो बेटे रो वचन देणी रो माथो काट परो, शीश है झोली रे मायने घाल परो। अरे। अर बठूं वो सामान हो जको ले जा परो। हाँ। अर आधी रात रो घरे जा। अरे। अर डोकरी ने जगाई है। जगाई के उठ तू बाई the बाळ। के तू उठ परो और हम संतों रे रसोई बणा। हाँ, हटके। जणा बे गऊं हा जको रो बाट करने वास्ते घटी मांडी। घटी मांडी। अर मन में विचार करियो, धणी लुगाई ने तो कह दियो कि हूँ काम एड़ो कर आयो हूँ। अरे। अर बींदणी ने ठा पड़ गयो, बेटे री बहू ने, तो बीने मोयने बिचारी में कांई बीती रे। हाँ। काम तो ऊंधो हो गयो, पण संतां रे वास्ते कर लियो। सो करियो। बिण टेम रे मोयने सासू आधी रात री घटी मांडी रे बहू जाग गई। अरे। जाग परी और सासू रा पग पकड़िया के सासू जी। हाँ। थे मने जीवती ने क्यों मारो? अरे। के हूँ उठती कोई नी, मैं थाने कदी ना दी, हूँ घटी फेरूं कोनी के। हाँ। तो के बेटा, मैं विचार करियो के टाबर है, नींद आयोड़ी वेला, आधी रात आयोड़ी है, इण वास्ते मैं जगाणी कोनी के। हाँ। सासू जी ने कर एक धकी, अर ज्यों ही गवां रे मायने हाथ घाले, अर शरीर रे मायने झन्नाट उठियो। अरे! पूरी री पूरी लीला समझ में आ गई कि म्हारो पति आ संसार छोड़ परो गयो परो। भाई, भाई। जार माँ ने के माँ, म्हारो धन्य भाग है। हाँ। हूँ भले ही म्हारो सुहाग है जको उजड़ गयो। अरे। पण म्हारो पति है जको आज संतों रे लेखे चढ़ियो है। हाँ। धन्य बिण संसार रे मोयने जन्म लियो है। हाँ। जको संतों रे लेखे बिणो देह लागी है, काम आई है। अरे। अर संतों ने भोजन करावे। गलावे। मने कोई प्रकार रो दुख नी है इणमें। हाँ, हाँ। इयां कर परो बो रसोई बणाई है। अरे। और संतां भोजन करियो। करियो। सुबह जल्दी दिन उगो। हाँ। और वो केवे के महाराज, अबे गांव रे मायने हिड़किया कुत्ता घणा है। अरे। हमारे कुत्ता रो चालो घणो हिड़किया होयोड़ा है। हाँ। जको थारे कोई लाळ लगा दे, इण वास्ते हालो हूँ थाने गोर में काढ दूं। हाँ। कारण के अगर हेठ संत गांव में बड़िया, हाँ। तो आगे बे सेठों है जके बिना माथे री लाश है जके ने हूली में चाढ़ परी, अर पूरी नगरी रे मोयने फेरे। फेरे। के राते मोरे घर रे मोयने कोई एड़ो चोर आयो है। हाँ। जके रे माथो है कोनी, माथो कोई ले गयो और एड़ो चोर है। अरे। तो संत को हावी बा एड़ी लीला देखी, हाँ। इण वास्ते उन्हें बारो बार निकाल दोगे। भाई, भाई। संत कहे, नहीं भाई, मैं तो गवाड़ रे बिचाकर जावां। हाँ, मैं कुत्ता पूरे गांव ने कुत्ता को खावे तो माने कठूं खाई। हाँ, बाईपास नी जा, मैं तो सिटी में घुसो। हाँ। सो भले ट्रैफिक लाग दो। तो बे संत है जका अबे गांव रे मोकर निकलिया है। अरे! अर वो गांव रे मायने जुलूस निकालियोड़ो और बा लाश है जकी हूली में टांगियोड़ी और पूरी नगरी रे मायने घुमावे। घुमावे। संतां लाश ने, संत पे तो साक्षात परमात्मा आया भाई। अरे! भगवान खुद आया मारो वो परीक्षा लेवण वास्ते। परीक्षा लेवण वास्ते। बाने ठा पड़ गयो के हाँ, और भगत राते एड़ो काम करियो माने जिमावण वास्ते। हाँ। तो बा बाणिया ने केवे भाई। अरे। मैं मसाणिया जोगी। हाँ, लाश माने दे दे। आ लाश माने दे दे तो मारे कोई तंत्र मंत्र करने रे मायने मानखा री हड्डियां काम आया करे। हाँ, थारे काई काम आई? बाणिया देखियो, मैं हाँ भी भंगिन दे रुपया दे, होते ले जावे, दो के नहीं आगे, ले जाएगी। हाँ, ये गलत बली तो बाल लो। हाँ। बा लाश है जकी। हाँ। संतों ले जा। अरे। और गया गोरवे। हाँ। गांव रे गवाड़ू बारे जा। जा। और बिण शिव ने केवे। अरे। बाप ने। हाँ, बो माथो लाव भाई। भाई, बो राताल माथो कठे? हाँ, बो मेलियोड़ो लाव। अबे पेट रे मोयने सूली चाढ़ियोड़ी, मोयने आंतरियां हगली उथल पुथल करियोड़ी। करियोड़ी। अर माथो रात भर बारे रह्योड़ो, अलग रह्योड़ो शीशु। हाँ। धड़ू। जको माथो जोड़ परो, अर पाछो बो तैयार करियो है। अरे, उनने बोलतो। शिव समझ चोरी करवा चालिया, अर सुत सागर ने पकड़ लियो। लियो। काट्योड़ो शीश सूली पर चाढ़ियो, बो काट्योड़ो शीश किण जोड़ दियो? दियो। महाराज बो एड़ो हतो जको किण जोड़ियो? जको शीश किण जोड़ियो, जको धणी इने बैठो करी। बैठो करी, थे खोटी क्यों वो? इतनी चूंथीज्योड़ी लाश ही जकी ने तैयार कर दी, तो मारे तो खाली सांसा प्रवेश करनी है मोयने। अरे, अतरो काम ही कोई नहीं। खाली सांस ही प्रवेश करनी, बाकी शरीर ने कोई धक्को आयोड़ो कोनी। हाँ, थे खोटी मत वो, हम जाओ। बे आयो, देना। ए रमे थे अटू, महाराज रस्तो पकड़ो। आयु। हाँ। तो के देनदास, अरे। एक बात मारी बड़े हुण ले। मान ले। हे। अरे बेमाता ज्यांरे दाण ही दळती। बेमाता वांरे दाण ही दळती, दाण रे दळती। नवे गिरे होती जिण रे पटे, बेमाता ज्यांरे दाण रे दळती। नवे गिरे होती उण रे पटे, चांद रे सूरज में लारा रे दिवेला। 10 रे मताळो रावण गयो रे कठे, चांद रे सूरज में लारा रे दिवेला। 10 रे मताळो रावण गयो रे कठे, मती कर देना यारी सही आमनो, जुग डांडी संसार गयो। मती कर देना रे यारी सही आमनो, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आ दुई मार्ग, इण सिर देना कुण बचियो। जन्म मरण रा आ दुई मार्ग, इण सिर देना कुण बचियो। भगत वत्सल भगवान की। जय हो। पाणी पावजो। देख देना, ओ थारे बच्चों तो की नहीं है। हाँ। एड़ा एड़ा इण नर धरती रे माथे हो गया। अरे। बे धरती रे माथे बेवता जण धरती ताकड़ी रा चेला करे जो डगमग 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 डोलती। डोलती। बेमाता के तीन लोक रा लेख लिखे जकी घोड़ों रे दाणो दळती बैठी। दळती। ए नवग्रह कहे के आज शनि लाग्यो, आज मंगल है, आज राहु है, केतु है, जका ऊंधे माथे पड़िया रावण ने खाटले नीचे। अरे, पाया हेठे दियोड़ा। चंद्रमा और सूरज तीन लोक ने प्रकाशित करे, जका महलां रे मांयने दिया जगता भी। भाई, भाई, मंडोवरी रावा वास्ते सौंदरनो। बेमाता ज्यांरे दाणो दळती, नवग्रह होती उणरे पट्टे। पट्टे। चांद सूरज महलां रा दिवला, और वो 10 माथां वाळो रावण गयो कठे? कठे, वो कठे गयो? बाने ओ धरा छोड़ जावणो पड़ियो। पड़ियो। तो बेटा, ओ इनो कोई जवाहिर, क्यों तू जिद करियो बैठो है? हाँ, तू अंतराल ने पकड़ क्यों बैठो? हाँ, महाराज, पिण कितो अन्याय करियो। हाँ। लोगों रे लुगाई में जार पिण हाथ घालियो। अरे। पिण मरणा रे ढंग करिया आगे। हाँ। मारे छोरे एड़ो कांई करियो कोई? मारे कांई को करियो? हाँ, बेने तो राम वाली पकड़ी नी। घर री लुगाई लावण गयो बहुत बेचारो। हाँ, दूजोड़ी सही है भले। महाराज। अरे। इनो जवाब लेता जाओ और रवाने हो जाओ, नहीं जण हमें पछे बात दूजोड़ी हो जावे लागे। हाँ, हमें मिस कॉल मत मारो। अरे इंदर आयो ही गौतम रे महल में। इंदर आयो गौतम रे महल में, गौतम रे महल में। अहिल्या ने सराप दियो, इंदर आयो रे गौतम रे महल में। अहिल्या ने सराप दियो, जाय पापण पत्थर री हो जा। पत्थर में प्रभु प्राण दियो, जाय पापण पत्थर री हो जा। पत्थर में प्रभु प्राण दियो, है विश्वास भरोसो ही भारी, अलख उणायत पूरेला। है विश्वास रे भरोसो रे भारी, अलख उणायत पूरेला। पत्थरा की पहलाद रे बचायो, वही रे सायब मन तारेला। पत्थरा की पहलाद रे बचायो, वही रे सायब मन तारेला। भगत वत्सल भगवान की जय हो। देखो महाराज। हाँ। राजा इंद्र। अरे। सती अहिल्या गौतम ऋषि री पत्नी इतनी सुंदर ही। हाँ, जाणे हेमा मालिनी। जकी तीन लोकों रे मायने कोई सुंदरता कोई नहीं, हेमा मालिनी पाणी भरती जैड़ी। अरे, तो ऐश्वर्या राय। हाँ। इतो बिण सुंदरता देख। हाँ। और राजा इंद्र रो मन है जको डिग्यो। डिग्यो। जणा। हाँ। गौतम ऋषि रे नेम हो। हाँ। के सुबह 4 बजे कूकड़ो बोलतो जण बो गंगा नहावण ने जावतो। भाई, भाई। चंद्रमा ने कह्यो के थू कूकड़ो बण परो रात री 2 बजे बोलजे। भाई, भाई, वा रे चंद्रमा, मिस कॉल मारे नी। चंद्रमा रात रा 2 बजे कूकड़ो बण परो और बोलियो। हाँ। अर गौतम ऋषि उठ परो और गंगा गयो परो। गयो। लारे अहिल्या रे महल रे मोयने राजा इंद्र गयो। गयो। अगला ही चालू आ। अर गौतम ऋषि पाछो आयो। हाँ। अर बिण लीला रो करतब रो ठा पड़ियो। पड़ियो। जणो श्राप दे परी अहिल्या ने हिलाड़ी बणा दी पत्थर री। हाँ। पत्थर री शिला बणार नाख दी। हाँ। चंद्रमा रे मायने दाग कर दिया। अरे। सबने श्राप दे दिया। के तू ही काळो रही। हाँ। बे दाग आज रा चंद्रमा रे मां जिन्ना है। मिस कॉल मारियो जिन्ना। तो ध्यानदास केवे महाराज। हाँ। वो भाटो करियोड़ो पड़ियो, हिलाड़ी पत्थर हो। हाँ। बिण पत्थर री भगवान पाछी लुगाई बणाई। हुई। जयसिंह भाई धीमे, हाँ। पत्थर रो पाछो इंसान बणायो। अरे। तो महाराज, म्हारे तो इंसान ही है, पत्थर रो को बणावणो नी, इंसान ही खाली बैठो ही करनो। बैठो ही करनो, म्हारे कोई आड़े बाटे रलो। बिण पत्थर ने बैठो कर दियो, तो इने बैठो करतो कोई जोर आई बिण। हाँ, इने सजा ही पूरी नी है, और करनो काई। इंद्र आयो गौतम रे महलों, अहिल्या ने श्राप दियो। दियो। जा पापणी पत्थर री हुजा, बिण पत्थर में प्रभु प्राण दियो। दियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पत राखी पेलाद बचायो, तो वो साहिब मने ही तारे लागे। तारेला। पाणी मारे पीणो, मैं ही आको करियो, मन पाई गयो। अबे महाराज, मैं एक बात सुणनी नी चाहूं थारी, चुपचाप रवाने हो जाजो। हाँ, हमें महाराज मोड़ो है। महाराज देखियो, अबे ध्यानदास बड़ो गजब रो तंग आयोड़ो है। हाँ। अर हमें आपणे अठूं बोलण तो को दे नी। हाँ, हाँ। तो महाराज होळे से गयो, देख परो डाव। अर बा लाश पड़ी, जके ने भजन धणी उठा परी। अरे। अर खांधे घालर दौड़िया। दौड़ गया। बे दौड़िया लारे ध्यानदास ले डांगर पड़िया, ठहर किते पहुंच जाएगा। हाँ, महाराज। हे। अरे लेकर लाश ही बाजार ही भागिया। लेकर लाश बाजार ही भागो रे, बाजार में भागो, बाजार में सरजीत कियो। लेकर लाश रे बाजार ही भागो, बाजार रे सरजीत कियो। गोमंद लड़को गोदर खिलावे, धिन रे धणी ने पहचान लियो। गोमंद लड़को गोदर खिलावे, धिन रे धणी ने पहचान लियो। ए विश्वास रे भरोसो ही भारी, अलख उणायत पूरेला। हे विश्वास भरोसो ही भारी, अलख उणायत पूरेला। पत राखी पेलाद रे बचाई, कोई रे सायब मने तारेला। भगत वत्सल भगवान की जय हो। भगवान लाश ने ले परा दौड़िया है। हाँ। बाजार रे मोयने चौवटे जा परा। अरे। अर ले गोद रे मोयने अर सजीवण मंत्र सुणा परो और लड़के ने जीवतो कर दियो। कर दियो। अर गोदी रे मोयने बैठा रमावे। रमावे। लेकर लाश बाजारों भागो और बाजारों में सरजीत कियो। कियो। गोमंद लड़को गोद खेलावे, बिण धेने धणी ने पहचान लियो। पहचान लियो। देनदास जी रमावते देखियो, ठा पड़ियो, हो, तो म्हारो भगवान ही मैं ऊभो। हाँ, जिद करतो। जिद करतो ही जेज के। हाँ। लारे बा आंधकी माँ है जकी रोवे, चिल्लाटिया करे इण भोंत रा। अरे! भगवान कहे, देनदास तू पाछो जा। हाँ। यार इणी माँ ने कह दे। हाँ। हकीकत है जकी थारो बालक जीवतो है, मरियो कोनी के। मरियो कोनी। बा इण भोंत रा चिल्लाटिया करे जो हुणीजे अठे। हाँ, हाँ, हाँ। अरे बेगो रे जाय इणी माता ने कह दे। जल्दी जाय इणी माता ने कह दे, माता ने कह दे, थारो रे बालक नहीं रे मरियो। जल्दी रे जाय इणी माता ने कह दे, थारो रे बालक नहीं रे मरियो। खाती रे कुल में भगत कहवायो, दिन दिन देना भजन करियो। खाती रे कुल में भगत कहवायो, दिन दिन देना भजन कियो। नाथ रे निरंजन भव दुख भंजन, परम पदारथ पाय लियो। नाथ निरंजन भव दुख भंजन, परम पदारथ पाय लियो। देनो रे बण रे गुरां जी रे शरण, मरियोड़ो बाल जीवाय लियो। देनो रे बण रे गुरां जी रे शरण, मरियोड़ो बालक जीवाय लियो। हे विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। हे विश्वास रे भरोसो ही भारी, अलख उणायत पूरेला। पत राखी पहलाद ने बचायो, बो ही रे सायब मने तारेला। पत राखी पहलाद रे बचायो, बो ही रे सायब मने तारेला। बोलिए भगत वत्सल भगवान की, जय हो। राजा राम जी महाराज की। जय हो। हाँ, तो भगवान कहे, तू जल्दी जा, डोकरी ने कह दे कि वो जीवतो है। हाँ। जल्दी जा, इणी माता ने कह दे, थारो बालक नहीं मरियो। मरियो। खाती कुल में भगत कहवायो, थे दिन दिन देना भजन करियो। करियो। नाथ निरंजन भवदुख भंजन परम पदारथ पाय लियो। लियो। देनो बणे गुरुजी रे शरणे, बिण मरियोड़ो बालक जीवाय लियो। लियो। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पूरेला। पत राखी पहलाद बचायो, तो वो साहेब नहीं तारेला। तारेला। बोलिए विष्णु भगवान की। जय हो।